श्रीगुरुदत्तराजमूर्तिः ओ वाणि प्रेमे अरति ब्रह्मा विष्णु शंकराचा असे अवतार गुरुचा कराया उद्धार जगाता चा, जाहला बाळ त्रि ऋषिता घरी लाश असे यतीचा मस्तकी मुगुट मुकुट शोभे जटीचा कंठी रुद्राक्ष माळ धरुनी हाता मध्ये आयुध बहुद भरुनी ते भक्तांचे क्लेश हरुनी त्याचे करुणी नमन अदशमन होईल मना गमन असे त्रैलोक्यावरती वरती तो प्रेमे आरति श्री गुरु दत्त राज मूर्ति ओ वाणि प्रेमे आरति गाढदा पुरी वस्ति जाची प्रीति अवगुम्बर छाये सी भीमा अमर सङ्गमाची भक्ति असे बहुत सुशेषाञ्ची वाडदा मुनियो गाची दे ते निज मुक्ति च काशी क्षेत्रि सानो कर विर भिक्षेला जातो माहुरि निद्रेला वरितो करतरित छाटि झर झरित नेत्र शोभतो त्रिशूल जयाती ओ वाो प्रेमे आरती श्री गुरु दत्तराजमु ओ तो प्रेमे आरती अवधूत स्वामी सुखानन्दितो सौख्यकन्दा तारिहा दासहृदय कन्द सोडवी विषय मोहचन्दा आलो शरण अत्रिनन्दा दाविस ब्रह्मा चौरैषी फेरा गालित घेरा गाञिति पुत्र पौत्र धारा वदवि भजनमुखी तव पूजन करितसे सुजन बलवंता बलवन्तावरति ओ वाड़ तो प्रेमे आरती श्री गुरु दत्त राजमूर्ति